सबसे पहले रउर मन के जोहार, मैं डियर लकड़ा और आज ये वीडियो बना के मकसद होला जे और फेसबुक पेज इबट देखा था डियर लकड़ा कैपिटल में लिखल है, जेकर में 16,000 फॉलोअर्स हैं और वो पेज के एक्चुअली कोई हरामी बदमाशी आदमी मन हैक करके चला थन। वहाँ मैं पोस्ट करे नहीं पड़ा था, कोई दूसरा हर पोस्ट करा था और गंदा गलत गलत मतलब गंदा गंदा फोटो मन के पोस्ट करा था। वह लगिन मैं फिर से एक नतून पेज खुल रउर इबट दिख पावा था, जो एक मैं नतून पेज खुल 270 प्लस फॉलोअर्स हैं। तो मैं एखन ई पेज के चला था और ई पेज में जितना 16,000 फॉलोअर्स हैं से मन के मोर बटे से अनुरोध रिक्वेस्ट करा था कि ई पेज के अनफॉलो करके ई पेज के फॉलो करा। और मैं ई पेज के नहीं चला था, एक्चुअली मोर कंट्रोल में नहीं थे, कोई बदमाशी आदमी मन चला था तो मैं वो पेज के नहीं चला था। सहले ई पेज के जितना कोई फॉलो कर रहा से मन अनफॉलो करके ई पेज के फॉलो करा बोल के मोर बट से अनुरोध रिक्वेस्ट करा था। धन्यवाद।